अबे कम होगे, चल, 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 चल। जय बजरंग बली। मोर पाछू पाछू आबे रे। हाँ भाई। अच्छा से छींचहू मामा, कोनो गोंटा नहीं छूटना चाहिए। तोला अतेक चिंता त जा ना भांची, बनिहार लगा ले। फोकट के काम करवाना, ऊपर से चिल्लाना। शांत बैठे रह, बतात हँव मैं, नहीं तो फेंकता सब खातू मन ला। टाय टाय मारत हे। अरे ते अभी नहीं गे हस, पानी गिरही तब जाबे। तोर बेटी ल पहिली समझा दीदी, ओकरे सेती हरे टाय टाय बोलत हे। नहीं जाहूँ बतात हँव मैं, हाँ, अइसने करही त। जात हँव त एके दारी ले। टिफिन ला तो ले जा रे। भांची ल भेज देबे धरा के। बने देख के आबे बे, चिखला हे, खसल जाबे। अरे नहीं गिरेंव ना यार मैं, हाँ। चला। अरे काकर फोन आ गे रे? अरे बाबू, हाँ बाबू। कहाँ हस बाबू? ए दे ऑफिस आय रे बाबू, थोड़ा सा काम बचे तेला निपटावत हँव। का होगे बता ना। अरे मोर डोकरा खेत चल दे, जल्दी आ ना मिले बर। अरे थोड़ा बाद में आहूँ त नहीं बनही बाबू? ते नहीं आबे ना त मैं वो करिया टूरा कर भाग जाहूँ। हाँ। अरे ऐसे कैसे भाग जाबे ते वो करिया टूरा कर, बता तो। चल मैं रखत हँव, ते जल्दी आ। हेलो, हेलो, रुक, रुक, रुक। अरे गाड़ी भी नहीं है रे। सुन ना करण भाई। चल बे, मोर कर गाड़ी वाड़ी नहीं है, नहीं देत रहूँ मैं गाड़ी वाड़ी। मोर बाबू जानथे त अब्बड़ मारथे तें मोला, त अइसने करथस बे। चल ठीक है, वो तोर फोन में वो पांडा नाव से सेव है ना, वो टूरी के बारे में तोर बाबू ल बतावत हँव अभी, रुक ना। मैं तो मजाक करेंव मनीष भाई, ए धर चाबी। काकर फोन आत हे अभी रे? हाँ बाबू, हेलो। अबे फोन में बाद में बात करबे, पहली रोड में ध्यान दे, असन गिर जाबो। हाँ। कुछ नहीं, शांत बैठे रह। हाँ, गाड़ी में एकदम खरोच नहीं आना चाहिए, बता देत हँव। अबे पड़े पड़े हेलीकॉप्टर बुलेट ला चला बैठे बे, ते शांत बैठे रह, तोर गाड़ी ले एक खरोच नहीं आना। हाँ बाबू। हेलो बाबू, हेलो। हेलो। Hello, hello. Hello, हाँ, हेलो। अरे, अउ कतेक टाइम लगही यार? अरे, आ तो यार, फोन ला रख, चल कर। भाई के माता रोका नहीं तो मोर डोकरा आ गे हे। अरे, तो छोटा मोटा तो एक्सीडेंट तो होते रहिथे, तो चल बनवाबो, चल बनवा, चल, चल। मोर फलानिन हा लाजवाब। खा ना यार मनीष। बाबू, ते मोला छोड़ तो नहीं देबे ना? बाबू, मैं तोला सात जनम तक नहीं छोड़ों। फेर वो टूरी के चक्कर में रोवत हस मनीष तैं यार। भाई के भुला दे यार मनीष वो टूरी ला। अरे ऐसे कैसे भुला जाओं यार, बता ना वो टूरी ला। 2 साल, 2 साल के रिलेशनशिप, वो टूरी मजाक लगथे यार। जेन टूरी के संग में मैं अपन नान नान लइका के सपना देखत रहेंव, वो टूरी आज दूसर संग बिहाव करत हे। आज आवत न बरात ओकर, आवन दे। महूँ देखत हँव ओकर बरात कैसे आत हे। ए, तुमन मोर साथ दुख नहीं दो यार। अरे बोल ना। वो टूरी ल उठाना हे। मैं गाड़ी लेके आत हँव। तो एक बार बस दीदी करा बात कर ले मनीष, बाकी ल मैं संभाल लूँ। चल ठीक है, मैं दीदी करा बात करत हँव। ए दीदी। का होगे रे? चल तो टूरी संग मोला बिहाव करना है। कोन टूरी रे? अरे जेकर घर में आज बरात आने वाला है ना, वही टूरी संग शादी करना है मोला। माँ कसम दीदी, वो टूरी संग मैं बहुत प्यार करत हँव दीदी, और वो टूरी बर मैं ना कुछ भी कर सकत हँव। तोला वो टूरी कसम है, सब बर्तन मन ला मांज के उठबे। तोला टूरी के कसम है, सब कपड़ा धो के उठबे। बड़ा साथ चढ़े कालवा मुला टूरी पटाए के। ओ सेप्टिक ला झरल देबे मामा, मैं नहीं झले रहे हँव। नहीं झले रहो। तोला टूरी के कसम है मामा। ए, नहीं तो होगे माँ कसम। सुन ना दीदी। का होगे रे? कत्तेक ले इसने अकेल्ला अकेल्ला काम बुता ल करबे दीदी, मोला बड़ करलई लगत तोर काम करे ल देखत हों त दीदी। का करबे मनीष, हमर तो रोज के इही बुता हरे रे, खाना बनाना, घर संभालना, हमर किस्मत में तो इहीच लिखाय हे। फेर मोर से नहीं देखे जाय दीदी। अतेक चिंता हे त तहीं बनाए कर ना ममा। ते 2 मिनट शांत बैठ तो भांची, तोला आज के बाद खाना बनाए के जरूरत नहीं लगे दीदी। अच्छा, होटल जाके खाबो का ममा? अरे ते 2 मिनट शांत तो बैठ भांची। का होगे रे आज तोला सुबह सुबह? अरे ते भांची बतान दी तभे तो दीदी मिट्ठू असन बोलथे बीच में। ले बता का होगे? एक झन लड़की हे दीदी, वो मोर से बड़ मया करथे दीदी। कोन लड़की हे रे? ए, वो भगला घर शादी में गे रहेन ना दीदी, उहेंच मिले रहेन दीदी। माँ कसम, एके नजर में दूनों एक दूसरा ल प्यार करे रहेन। कोन गाँव रहिथे रे? दे तीरन तो रहिथे दीदी। अच्छा। हाँ, हाँ, वो मोर आस में बैठे दीदी कि कब मोर मनीष आही अउ कब मोला भौरा के लेके जाही। चल दीदी, माँ कसम, मोला बिहा करवा दे दीदी, तोर पाँव परत हों दीदी, तोर खाना बनाए नहीं लगे। हाँ, हाँ, उही ल रंधवाबो रात दिन। ले ठीक हे मनीष, चल बात करहूँ। वो बैठे दीदी, माँ कसम, अब्बड़ दिन बाद आत हे, देख बे, आवाज ला ना सुनते साठ पहचान ली। ए भांची, सरप्राइज देबो का? चल वो दीदी, देख बे, सरप्राइज देबो, कैसे आवाज ला पहचान। बाबू, मैं कोन हरव? मोर मयारू मंगलू। तोरे किस भी। हाँ, बाबू मनीष का? मंगलू कोन हे वो? मंगलू मोर भाई हरे मनीष। हाँ तो माँ कसम। बाबू ते हमेशा शक करत रहिथस, ते एको कनी नहीं पता बात। तोरे रोगहा नहीं तो। Listen, Manish. Hey, it's Manisha. Hey, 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 hey. अरे वो नहीं है, नहीं, वो प्रेम के बीमारी हो। I don't. प्रेम के बीमारी दाई। Want to see that disease? तोला देखना है ना दाई? तो YouTube में जाके सुन के दाई, सारे गाना 36। अरे वो माँ, आज एक ठन गाना डाले दाई, प्रेम के बीमारी। So go and search it on YouTube. You will find Chhattisgarh song in the whole village. Hey, you have gone mad watching day and night, nothing, mummy, okay, in childhood. Today I got to know. Hey, shut up, come on the song. Didi, then be my friend. If you too have not heard our song Prem Ki Bimari till now, then go and search it on YouTube. All the songs, Chhattisgarh, we put the song Prem Ke Bimari, then be my friend. This much song, I give you my blessings. That's it. This song is why I am your darling, my blessings. Go and watch it quickly, comment, share, and like as much as you can. Go and watch more Prem Ke Bimari song. Look. Hey, the branch of hunger in the hands of the bald man is going to turn completely upside down. One is not full. Then go to the other brother. See, get gold and silver jewelry made, eat and sleep. Then there is some bidis. Hey, Didi said, why Didi said Rahul brother, oh once young brother, can't you get a single dress for your sister on the third day, friend? I don't feel like laughing at home, brother. How can I do it? I don't understand, friend. You will have to work. Yes. How much study? 10th fail, you will get one at 1 o'clock in the old company. Everything was taken care of, brother. Yes, yes. I will talk to sir. If you don't say anything, then ask five questions. The first answer is Mahatma Gandhi, second India, third the 15th of August 1947, fourth the 2nd of October, and fifth Subhash Chandra Bose. If you understand then. Yes, go. Namaste, sir. Namaste, namaste. Take this, sir. How much have you studied? Are you pregnant, sir? Are you graduate, sir? Are you graduate? Okay. Exactly tell me the name of our country. Mahatma Gandhi. Tell me the name of the father of the nation of our country, India, India. When was Mahatma Gandhi born? The 15th of August 1947. Hey, bastard, when was our country established? The 2nd of October. What is your name? Sir, which school? No primary school, sir.